स्वागत है दोस्तों आज के इस वीडियो में। आज हमन जो कि बैला चरान जावत हन, आप मन ला हमर डोली खेत खार मन ला दिखाबो। प्रयत्न तो यही रही, बैला वैला चरात हन, डोली खेत देखबो, मस्त घूमबो, एंजॉय करबो। चलो। तो दोस्तों, जो कि हमर गांव के लास्ट छोरी जगह हर आप मन देख सकत हो। और हम बहुत दूर ला चराए बर जाथन, बैला वैला मन एकदम मेहर ऊपर में चढ़े हूँ अभी, खेत ऊपर में। बहुत ही अच्छा व्यू, यहाँ पूरा मन शांत हो जाथे एकदम से। एला हमर बर तो यही मिनी हिमालय, यही रोदे भाई मन चरात होती है। मेरे ऊपर में चढ़ूँ थोड़ा सा। ये जो कि हमर गांव के लास्ट छोर हरे, देख सकत हो नाला साइड। तो एक जमाना में हमारे गांव के जो सुरंगी नाला है, वहाँ पर इतना बालू रहिस, इतना बालू रहिस कि लागे कि ये प्लेग्राउंड टाइप। बट अब कुछ संसार के बढ़ती आवश्यकताओं की वजह से और लोगों की आपूर्ति की वजह से जो कि बालू बहुत कम हो चुके है। कि संसाधन के बचाव करो, ज़्यादातर हो सके कम ओकर उपयोग किया करो। अगर आवश्यकता नहीं है तो ओकर उपयोग झन ही करो। टनाटन जो कि बालू रहिस, लेकिन अभी कुछ माल नहीं है यहाँ पे। रेती ला कथे ना माल। तो यहाँ पर कुछ माल वाल नहीं है अभी। मजाक है ये? हैं? का पर्पस किसी के भावनाओं को ठेस पहुँचाना नहीं है हमारे। एमे कोई ना पड़ जाही ना, तो ओकर दादा पुरखा ओकर सात पीढ़ी ला याद कर रहे हैं। अच्छा, हमको कोई ना पड़ जाही। जैसे कूड़ादान में डाल सकत हो, ऐसे नदी नाला में मत फेंका करो, काबर कि हमन जानत हन कि हमर गांव में जैसे कि नाला है, तो वहाँ पर आए तो फिर गंदा बहुत सारा आ जाथे, एकर नाम से जल प्रदूषण और बढ़त जाथे और इंसान में रोग और बढ़त जाथे, जिसकी वजह से एक विशेष निवेदन है कि आप मन पाना वाना, ये टोपी वोपी ला फेंके उनसे करके। ये प्लास्टिक। हाँ, प्लास्टिक व्लास्टिक यहाँ पर वहाँ पर देख सकते हो, भरमार यहाँ तो प्लास्टिक व्लास्टिक की पूरी तरह से। तो चलो अब ओती जाबो हमन। तो चैनल ला सब्सक्राइब करो यार, मन बर नया वीडियो फिर से आत रहे। और कमेंट करे हो का वीडियो बनाबो। हाँ, कमेंट करे हो का वीडियो बनाबो। मैं कंफ्यूज रहता हूँ हमेशा देखे ले, कभू ब्लॉग बना देता हूँ, कभी कॉमेडी वीडियो बना देता हूँ, तो कभी नॉलेज वाला वीडियो बना देता हूँ। तो कमेंट कर दिहू गा कि तुमला कौन सा वीडियो अच्छा लागथे, तो उ हिसाब से हमन चैनल ला आगे बढ़ाबो। त विशेष अनुरोध है कि आप मन सब चैनल में कमेंट करिहू करके, तो उ हिसाब से बनाबो वीडियो। और एक ज़रूरी बात कि आप मन कहाँ कहाँ से हो, ओला कमेंट करके बताओ, ताकि मैं जान सकूँ कि मोर वीडियो कहाँ कहाँ तक पहुँचत हे। तो बिल्कुल से कमेंट कर दियो। कुछ बोलना भी? बेला चरा के तो थक गए हमन। बेला मन देखो दे। चलो मैं भी जाता हूँ तनी, तनिक भी देर नहीं करो। चल, बैला मन ला छेक दिस हे दे। तो गाइस, मैं बहुत थक गया हूँ, मेरा हालत बैंड हो चुका है, मुझे पानी चाहिए, पानी पिलाओ गाइस। ले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। तो थके हारे हमन जो कि जात हन अभी पानी पी, बरिहापाली पानी पिए बर, बरिहापाली में समझे बरिहापाली। तो वहीं जात हन पानी पिए बर। चुंदी कान के हालत बेंट हो गए, बैला चराना अइसने होथे। हमन जानत हन तुमन बैला चरान तो जात नहीं होता, काला जान। आप मन ला दिखा देथन आमा, इस जमाने में भी आमा मिलता है बाबा। गारी देथे कि ना, सियाना गारी देथे, सियाना मन देखथे एक तरह से। ये दे आमा रुख परे हे में। कदी चल, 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 जल्दी टोर। आमा चुराए बर आए ना हमन, त कोई देख ली, कोई देख ली त चल। वही दे। खाओ सब झन। अभी तक देखो, अभी कौन सा महीना है? कौन सा महीना है अभी? जुलाई, जुलाई, हाँ, जुलाई है, जुलाई है। और आमा देखो पाके है और कुछ आमा कच्चा है। फेंक देबे, धरे ना। संगवारी हो, अब हमला पानी जो कि प्यासन होत रहे, हमला पानी मिल गिस हे बरिहापाली के एक ठो खेत में। एक झन इंसान बताइस, एक झन बुजुर्ग इंसान हमला बताइस हे। तो अभी पानी वानी पीने वाला हन एमे। पानी प्यास लगा देखी, तो तुम ऐसे पानी मिली निकले, अमृत टाइप लागथे। चलो, मन संतुष्ट हो। देहात में रहत हो तो एक सीक्रेट बात बतात हूँ कि आप मन ला ना बहुत सी चीज़ ना फोकट में मिल जाथे। हाँ, बहुत सी चोराए वाला। बहुत सी चीज़ चोरा चोरा के, मतलब कि मूंगफली चोरा के खाओ, आमा चोरा के खाओ, बिही चोरा के खाओ, जाम चोरा के खाओ। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। काकरो घर कुसियार है तो कुसियार ला चोरा के खा लो। और जोंधरा। जोंधरा ला भी चोरा के खा लो। काकरो डोली खेत में गिरे। हाँ, वही। चल बस, रुलाएगा क्या? राम जान छोटे छोटे रहन ना, तो ऐसे होय कि कोई संग है ना, तो उला जोड़िया ला ना, ओकरे चला चुरान चल दे। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। त वीडियो में अभी तक हो कि नहीं और बताओ यार, लास्ट तक वीडियो ला देखो कि नहीं? मतलब ठीक लागथे यार, वीडियो में लाइक कमेंट कछु नहीं करो तुमन, सही में दिमाग खराब हो जाथे यार। वीडियो में लाइक शेयर सब्सक्राइब करो यार, नहीं जानो, वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर वीडियो आप मन ला दिखे फिर से वही करे ले, और कमेंट कर दो, तो बने लागी हमला। सही कहा तो मैं। गाइस, मैं जंगल में खो गया हूँ, मुझे बचाओ, कोई बचाओ मुझे जंगल से। गाइस, मैं बैला चराने आया था, मैं घूम गया हूँ इधर, मुझे कोई नेटवर्क के पकड़ो। चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। घर जाए के पहले एक कोटेशन आप मन ला बताहा जो सुने रहे, ठीक है। Good life is collection of happy moment, मतलब कि हमर छोटे छोटे खुशियाँ से ही एक अच्छा जीवन के निर्माण होथे। तो ओकर बर अभी हमला जो कि अभी जो भी करत हन, जो भी अभी हमर इतिहास है, जो भी इतिहास बोलता हूँ, जो भी पीछे कर चुके हैं, अभी जो करत हन, वो चीज़ से खुश रहना है और आगे में जो भी अच्छा करना है, ओला करना है तो ही। लेकिन अभी ला ज़्यादा से ज़्यादा मतलब कि खुश होए में का जात है, कल खुश होके ज़िंदगी ला व्यतीत किया जाए। तो वही है कि बैला चरा चरा के हमन खुश रहबो। बैला चरा चरा खुश नहीं रहूँगा, मतलब कि यही बैला चराना पड़ेगा यार ज़िंदगी भर। गोबर भराए का तुम्हारे भेजे में, हाँ? तो दोस्तों, अब जो कि हमन जात हन घर, त ए दे लेके जात हन, अब एमन नी रुके न कोई करा, सीधा घर ही पहुँची हमन। संगवारी लोग, I am going to home। और बैला चरा के। बैला चरा के तो हम लोग घर जा रहे हैं यार, घर जात हन। तो वीडियो कैसे लागिस नीचे कमेंट कर दहा, और कैसे कैसे यार कमेंट वमेंट करो। चलो, बाय बाय।